बड़ा ट्रेंडिंग में चलता है ये गीत के गुरुजी हम बोले हैं एगो पूरा पूर्वांचल में गीत चलत बा अगर बड़ा ट्रेंडिंग में बा कौन गीत है मास्टर अरे खाला नहीं तरस भतर घर वाली को अरे लग जाई गरहन जवानी हरियाली को अरे खाला नहीं तरस भतर घर वाली को लग जाई गरहन जवानी हरियाली को अरे लिखले बाटे वाला देवाली को अरे लिखले बाटे वाला देवाली को भौजी मरतानी तोर ओठलाली को अरे खाला नहीं तरस भतार घर वाली को अरे लग जाई गरहन जवानी हरियाली को अरे लिखले बाटे वाला देवाली को अरे लिखले बाटे वाला देवाली को भौजी मरतानी तोर ओठलाली को देखा कोनो लड़की कोनो लड़का से बात कहत बा कहे का ई आखिरी गीत बा कैसे उ लड़की और लड़का से बात है का कहे अरे लड़की के दिलवा दीवाना करेला मंगला को चुमारा जनाना करेला अरे गली गली करना उड़ा वाले पाना कहां दूरो जाना या न जाना करेला अरे गली गली करना उड़ा वाले पाना कहां दूरो जाना या न जाना करेला अरे लड़की के दिलवा दीवाना करेला मंगला पछू मारा जमाना करेला गली गली करना उड़ा वाले पाना कहां दूरो जाना या न जाना करेला कबो के सिया उड़ा देला कबो कनखी दबा देला कबो के सिया उड़ा देला कबो कनखी दबा देला करे जा हो पगले बना देला करे जा पगले बना देला बहुत बड़ी सुन इन लोग के भी कुछ चाहिए हमारी बड़ी दीदी खुशी यादव आपके मुखार बिंदु से भी आप लोगन के कुछ सुने के मिलल हो तो तनी हमहू कुछ चोखा चटनी दे दे चोकर चटनी तनी पशु पराग और आप पूजनीय सम्मानित बिहार के बड़े ही सुंदर कलाकार हमारे गुरुजी कहल जाला कि जे वायरल होला ओके तो बहुत लोग सपोर्ट करेला लेकिन जे शुरुआत में सपोर्ट करेला जे के कुछ ना आवेला ओके जे सपोर्ट करेला वो असली गुरु होला। हमारे पूजनीय राम केवल यादव गुरु जी
बड़ा ही सपोर्ट कैली और आज भी सपोर्ट करेले। कहियो करी हां। हाँ देखियो चपेट नत करा। आपकी तरफ से एक सम्मान और भरा डर सुंदर बा पुष्प पंखुड़ियों में गुथा हुआ स्नेह प्यार दुलार, आय! सुंदर दुपट्टा और हजारों रुपया से सम्मान कैली। वाह! बहुत बहुत प्रणाम बा, सम्मान बा, सब भैया लोग के पर लगी आशीर्वाद के जा रहे हैं। तनी बजा के आई मास्टर साहब, वाह जियो। यो! ओहो हेलो। वाह, हेलो। उसके बाद क्या बात है। संतोष यादव ने नहरा की धरती से तैयार रहेंगे। संतोष यादव अरे जियो तैयार रहेंगे। ओहो देखिए हमारे मास्टर साहब गीत बजा देली। वाह! ए जमाना के गीत ह। वाह वाह! कहल जाला कि आजकल लोग कहत कि मेहरारू राज आइल ह, हाँ। सब मरद जात डेराइल ह। वाह वाह! ये आजकल के आदमी ही कहत हवन, हाँ। जितना न्यूज चलत ह, हां उतने राशन खाली मेहरारू के कितना मिलत है। मेहरारू की वजह से मरद लोग डरम में भरा गइल। अरे तो बताओ यही से ना दे रात में लोग। श्यामलाल गुरुजी हाँ। ये आज के समय का गीत ह। कौन मेहरारू अपने मरद के अपने बस में कैले बिया, वाह बस में बस में वो अपने कंट्रोल में, हाँ। हाउ चढ़े वाला बस ना। हाँ। मेहरारू कहे कि ए जी ए! ए दुनिया में सबसे नीक मेहरारू के ह, वाह! तो कहे कि तोहार माई, आ कहे कि सबसे खराब मेहरारू तो मरद कहे कि हमार माई। वाह! मेहरारू कहे कि सबसे नीक ए दुनिया में मरद के ह, बाबू ओकर मरद कहता कि तोहार बाबू, आ कहे कि सबसे खराब मरद तो कहे कि हमार बाबू। एगो और बात कहे कि बैंक बैलेंस कमा कर किसको देना है, तो मरद कहता कि आपको। मेहरारू कहे कि बताना किसको नहीं है, तो कहे कि अपने बाप को। बारे मरद मेहरारू बड़ी खुश भइल भी अपने मरद से एगो बात कहे, का कहे मास्टर साहब, वाह अरे जुग जुग जियो मोरे पिया जी, खुश कर दियो मोरा जिया जी। ओहो सुगानियन पढ़ावल तोहके लागे कि सेट कर दिया जी। अरे जुग जुग जियो मोरे पिया जी, खुश कर दियो मोरा जिया जी। सुगानियन पढ़ावल तोहके लागे कि सेट कर दिया जी। तब मरद कहता ला है पहले सारा दुनिया यही पर टिकल बा। कहता दा सारा दुनिया यही पर टिकल बा। और आप पूजनीय सम्मानित हमारे गुरु राम केवल यादव जी, आपकी तरफ से सम्मान भरा पुष्पहार। सारा दुनिया यही पर टिकल बा, उहे जाने के करा पर टिकल बा। इतिहास के पाना में लिखल बा।
के पाना में लिखल बा मेहरारू से केहू न जीतल बा इतिहास के पाना में लिखल बा वाह! इतिहास के पाना में लिखल बा ई स्टेप तो और कोई विरहा जगत में करेला हाँ। लेकिन हमारे को अलग पहचान है हाँ। विरहा जगत में कैसे वाह! इतिहास के पाना में लिखल बा इतिहास के पाना में लिखल बा वाह! संतोष यादव ने नहरा से तैयार हो